करताणी आंग आव घडवेळ, भज गोविंद गोपाळ, साई विहे घडवेळ। भगवान दाताशेरो दाता छ, आंग अवघड कठीण वेळ छ। जर तम ये जन्मेर माई भगवानेरो भजन करियो, सोपा सोपा उदाहरण छ। तम पंढरपुरेन गे, तम आता घरती करोडपती छो आता। आता जर तमने के की नारायण भ्या, मन 10 लाख रुपया छ, तम घरे माईती पटाक काढन झाला दियो, इल्ले छो। घर छ नी आपणा, पिसा छ नी, पण पंढरपुरेन जायचं तो घरेम जतरा रुपया छ उतरा ले जावच काय आपण? 10 लाख घरेम छ न मन पंढरपुरेन जाय, 10 लाख ले जाय काय? कतरा ले जाय हो? खर्चे पुरता 10,000, 20,000 पकडलो, श्रीमंत मनक्या 50,000 पकडलो, वतरा खर्चे पुरता ले जाय। बाकी पिसा घर, 50,000 रुपया लेगो, रात भर रेगो, परभाती दने बराबर उठो, अन चंद्रभागा माय कपडा वतारन पाणी हांगोळी करेन उतरगो, अन पिसा सगट चोर कपडा सहित वठा लेगो। वत भिकारी छी की श्रीमंत छी? वत भिकारी नी। तार घर कोटीती रुपया जात, पण वत 1-1 रुपया मांगन घरे नाव लागे कोणतं होते। पण आता श्रीमंत छा आपण, पण भगवाने कन जन जाय, जन एक नंबर भिकारी रेवाळ। पच वत श्रीमंती करे करता धन कुणसो प्राप्त करणू लागे? भगवान नामेरो धन, ई आता आपणेन प्राप्त करणू लागे। ई धन छोडन जावळ छ, पण जे परमात्मार नामरूपी धन छ, ई धन प्रत्येक जन्मेर माई जीवेर सोबत रच। अन वो पुण्याईती मनख्यार आत्मान सद्गती मळच। सुभाषितकार के बोले, न चोर हर्यं न च राज हर्यं, न भाकभाजं न च भारकारी, वयकृते वर्धते एव नित्यं विद्या धनं सर्वधनं प्रधानं। से धनेती श्रेष्ठ धन विये तो परमात्मारो नामरूपी धन। जेन government income tax आकारेनी, भावकी हिसाब पडेनी, ओर माई कोई प्रकारे बाधा आयेनी, क चोर लुटन ले जा सकेनी। ले जावच काई डर, ये धनेन तरी डर छ, पण वो धनेन कोई डर छेनी। अन वो धन प्राप्त करे करता आपण ये जन्मेर माई आये छा। हो, पण वो धन आपणेन आत कमाई करणू लागे, धन वत काम आवळो छ। हो, तम क्यो आतेरो धन वत कुकामी आये हानू? आता जे परमात्मा नामरूपी धन छ, ई धन छोड गए। अन आतेती नामेरो धन कुकाई कामी आये? अन कुकाई कामी आये, तमने म केदू। तमने जर अनुभव लेर विये तो, मार म phone pay number दूचू तमने। काई? Phone pay number. अन तम मार ओरती 20,000। समय बडो बलवान देवाना, समय बडो बलवान, समय समोर बडे विद्वान, झुक जावे भगवान। समय बडो बलवान देवाना, समय बडो बलवान, समय समोर बडे विद्वान, झुक जावे भगवान। ए समय बडो बलवान देवाना, समय बडो बलवान, समय समोर बडे विद्वान, झुक जावे भगवान। समय बडो बलवान दीवाना, समय बडो बलवान। समय समोर बडे बडे विद्वान, झुक जावं भगवान। समय समोर भगवानेन सुद्धा हात टेकणू लागच। तम केऊ तो ए विश्वेरो मालक छ नी, सारी कर्ता हर्ता ऊ छ नी, पण ओन सुद्धा समय छोडो कोनी, ओन सुद्धा नतमस्तक वेणू लागच समय समोर। पण जर देवेन हात टेकेन लगाडच समय, तो तम हमेन छोडेवाळोच काई हो? पण देवेन को हात टेकेन लगाडच? राज सिंहासन लिदो खोसन। समय समोर झुकणू लागो नी। राजगादी पर रामेन बसारेर वेती ती। पण समय पलटी मारो, राजगादीर ऐवजी काई मळो? 14 वर्षेरो वनवास मळो। जाणू लागो कोनी काई? पण जो समय बडो बलवान छ। पण आज आपणेन समय प्राप्त छ। सवारेर काई भरोसो छ? पण मळे हुई वेळेर माई मनक्या भलो कर ली चाय, सवारेर अपेक्षा न करी चाय। ओ कहत कबीरा सुन भाई सुनिया, आप मर गए सब डूब गई दुनिया। बस। तू छी वते ताणी सारी वात छ, पण एक दन समयेर सपाटे पडेवाळो छी। समयेर सपाटे कुण कुण चले गे? संकट रूपी समय बलवान। ए बाबा, कोनी छोडो सन दोरिया ना दीवाना, समय बरोबर समय संगोर भरे दीवाना, संकट रूपी समय बलवान, कोनी छोडो सन दोरिया ना दीवाना, समय संगोर भरे दीवाना, दुख तारे भगवान। गोविंदराव राठोड 51 रुपयारो सप्रेम भेट, धन्यवाद। आणि बबनराव राठोड, ओनू संगती 51 रुपयारो सप्रेम भेट, धन्यवाद। हो, संकट रूपी समय बलवान, कोनी छोडो चांदा सूर्यान। चांदान वेळापच ग्रहण लागच। सूर्यान वेळापच ग्रहण लागच का अवेळा लागच? समय भरागो म्हणजे चांदा सूर्यान सुद्धा समय छोडो कोनी, आपणेन छोडेवाळो कोनी। कारण वजी बडे बडे राजा वेगे धनवान। पण समय बडो बलवान, समय समोर बडे विद्वान, दुख तारे भगवान। रावण ज्ञानी बडो विद्वान। अरे भाई बोला। देखो समय समोर हाय रान देवाना, समय बडो बलवान। समय समोर बडे विद्वान, दुख तारे भगवान। बडे बडे राजा वेगे धनवान। रावण सरीको धनवान धरती वेतो काई कोई? हो, ओर सरीको धनवान कोई वेतो कोनी। पण रावण ज्ञानी बडो विद्वान मनक्या, ओर सरीको विद्वान कोई कोनी र, धनवान कोई कोनी र। हो, ओर सरीक भावकी केरी कोनी र। म कूचू जर पंतप्रधान वेर र, तो कधी मत मागेर गरज वेती काई? घरेम सारी वात। पण ऊ रावण, रावण ज्ञानी बडो विद्वान, पण वेगो समय समोर हैरान। समय मुंडा हात भर वेगो, पण आपण काई विशाल। कारण मळो हुयो समय सतर्कताती मनक्या जीवन जगी चाय। हो, सवार काई वे केतु आयेनी, आंगेर क्षणेम काई वे, लारा वेगो जको के दिया, पण आंग काई वाळो जको कोई केवाळो कोनी। कारण खुशी खुशी बात गो दीवान। आओ, भजने में तो तुम मगन दीवाना, समय बरोबर समय समोर भरे दीवाना, दुख तारे भगवान। हे खुशी खुशी जगो जीवन। भजने में खुश मगन दीवाना, समय बरोबर समय समोर भरे दीवाना, दुख तारे भगवान। पच खुशी खुशी जीवन जगो। कना काई वेजा जको केतो आगोनी। हो। गुरुजी केगो, एक एक क्षण घणो अनमोल, मत वेळ घाल वाया तारी। एक एक क्षण अनमोल छ, जे क्षणेरो मोल करे जायनी। एक एक क्षण अनमोल छ। मरे करता काई भक्कम भलो टाइम लागेनी। ई श्वास चलेगो अन होटो ना की 1 सेकंदेर माई मनक्या जिकडं तिकडं। कोनी की? 1 सेकंदेर माई। करण केर छ, राम नाम तू भजल रे प्राणी, जीवन सुखी बणाल। राम नाम तू भजल रे प्राणी, जीवन सुखी बणाल। मुक्ती रोही महामंत्र छ, हरदम हरि गुण गाल। तारे बिगडे बण जाए काम रे, बोलो राम राम राम, बोलो राम रे। तारे बिगडे बण जाए काम रे, बोलो राम राम राम, बोलो राम रे। तारे बिगडे बण जाए काम रे, बोलो राम राम राम, बोलो राम रे। तारे बिगडे बण जाए काम रे, बोलो राम राम राम, बोलो राम रे। राम नाम लागत प्यारो, महिमा ओर घण भारी। ते सर्वोरी कृपा सुखी रच संसारी। तारे बिगडे बण जाए काम रे, बोलो राम राम राम, बोलो राम रे। तारे बिगडे बण जाए काम रे, बोलो राम राम राम, बोलो राम रे। राम नाम तू भजल रे प्राणी, जीवन सुखी बणाल। मुक्ती रोई महामंत्र छ, हरदम हरि गुण गाल। तारे बिगडे बण जाए काम रे, बोलो। भगवानेर नामेर माई ताकद छ। बिगडी किने बनाई नाथ मोरे, बिगडी किने बनाई। अरे, वो आपण बिगडी बनावाचा, वो बिगडगो नी। देखो, पाणी जर बिगडगो तो सर्वनाश करच, अन वाणी जर बिगडगी तो सत्यानाश करच। करताणी ई जो जिबली चलो पालो, अवसरी पडदा खोलो। राम कर तू राम भजलो, हरि भजने में डोलो। तारे बिगडे बण जाए काम रे, बोलो राम राम राम, बोलो राम रे। तारे बिगडे बण जाए काम रे, बोलो राम राम राम, बोलो राम रे। मुखीर काढ राम नाम, जीवन भर राम। कोण श्री की वेळे प्रीती बणा श्री राम। तारे बिगडे बण जाए काम रे, बोलो राम राम राम, बोलो राम रे। तारे बिगडे बण जाए काम रे, बोलो राम राम राम, बोलो राम रे। मुठभर माती संसारे मा, दाट हिंडीची तू तो। रातभर गहरी नींदेर माई, चादर ताणन सूतो। तारे बिगडे बण जाए काम रे, बोलो राम राम राम, बोलो राम रे। तारे बिगडे बण जाए काम रे, बोलो राम राम राम, बोलो राम रे। विमल भाई राठोड 51 रुपयारो सप्रेम भेट आय, धन्यवाद। आणि ओर साथोसाथ उत्तम राठोड भेनोई दहीफळ खंदारे एनु सामुती 101 रुपयारो सप्रेम भेट आय, धन्यवाद। अर्जुन आडे 101 रुपयारो सप्रेम भेट, धन्यवाद। रवींद्र राठोड समदी आडे साहेबेरो एक। आबज देखलच, काई करेच परभाती जको। अब कोई मनक्याना कामो छेनी, ओर एक एक घंटा, एक एक मिनिट ओर महत्व रोच। परभाती 8 वाजता आंघोळ करन कत जायचं? लोणारेन। ई सामान लायचं, वोते घर आयचं। सारी वातेरो बजेट लागू। ई संसारेर माई, वसो परमार्थेर माई चाहे। काई घडीभर लेल रामेरो नाम, मारे मरिया काम। वा भाई, वा भाई। फुरसत छेनी बुढापणेम, मुक्ती आयेनी नाम। अरे जिगरे मा जाए काम रे ओ, राम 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 रे तारे। जिगरे मा जाए काम रे ओ, राम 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 रे। एक घडी वजी आधी घडी, आधी माई पुनियाद। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। संगत करन संतेरी तर कोटिक बे अपराध। हरे जिगरे मा जाए काम रे ओ, राम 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 रे तारे। जिगरे मा जाए काम रे ओ, राम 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 रे। रामेर नामेर रगती दाम, परलोकी उरावत काम। सागर झीणा पाणीम तरगी, जे पलके श्री राम। तारे जिगरे मा जाए काम रे ओ, राम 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 रे तारे। जिगरे मा जाए काम रे ओ, राम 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 रे। हो, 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 हो। घडी भर लेल रामेरो नाम, मरे परी आवच काम। ऊ नाम मरे पर काम आवच। अरे वरो नामे एवढी ताकद छ, कवडे पापी मनक्या बी ये। पण मरते वेळा राम के दिनो, तो कच, अंतकाळी नाम आले ज्यांच्या मुखा, तयाचिया सुखा पार नाही। वाह, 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 बहुत बढ़िया। हमारो अक्षय कुमार, आकाश, आकाश, आकाश नामेर घणे ढोलके आहे की रे? अक्षय, आकाश। हो, पण आकाश सुंदर ढोलक बजारो होता आणि हमारो भारत राठोड जाधव। ऊ घणो खिलाडी बना। ऊ मुकाबला वाळेरो बाप सु। पण ये असे भजन जमे नी, मुकाबला काई हुए नी। मरगो आंगेरो समझ। हमारो भारत जाधव हमारे अक्षयन 51 रुपया सप्रेम भेट दिनो। धन्यवाद, धन्यवाद। तो एक घडी वजी आधी घडी, आधीम पुनियाद, संगत करल संतेरी तार कोटी कटा अपराध। साधुर संगतेती लाखोच्या लेवर फेरा चुकच। गीतार माई ज्ञानेश्वर माऊली वर्णन करच की बाबा, म्हणती संसारी जन्मीजे, यज्ञाधिक कर्म कीजे, मग स्वर्ग सुखा भोगीजे मनोहरा। हो। स्वर्ग सुखेर प्राप्ती वच, ए प्रपंच माई रेताणी परमार्थ किदे तो। हो। नी तो वेजाच। संगत पा सुधरे नाही वाको बडो अभाग, या कुसंग बिघडे नाही वाको बडो सुभाग। कोई कोई मनक्या संगत लागन बी सदरे नी, ओर सरीको अभागी कोई छेनी। कोई कोई मनक्या बलार संगतेम जातानी बिगड़े नी, ओर सरीको भाग्यवान कोई छेनी, तो मनक्या भारी बिगड़ जात जनात। हो। कारण केर छ, रामेर नामेर नगदी दाम, परलोकी आवच काम। पण कलियुगेर माई वेरोच काई, काई? क्षण प्रभु ई काई वेरोच। पाप हसरोच, धर्म रोरोच। क्षण प्रभु ई काई वेरोच। पाप हसरोच, धर्म रोरोच। क्षण प्रभु ई काई वेरोच। पाप हसरोच, धर्म रोरोच। पाप हसरोच, धर्म रोरोच। क्षण प्रभु ई काई वेरोच। पाप हसरोच, धर्म रोरोच। पाप हसरोच, धर्म रोरोच। कोई समजेनी देव काईच, कोई समजेनी संत काईच। सारी भूत बाजार वेरोच। कोई समजेनी याडी बापेन, कोई समजेनी भाई भेनेन। नाता गोता से कमी वेरोच। काई वे।